વડોદરાના સયાજી ભાગમાં ત્રેવીસ સપ્ટેમ્બર સંકલ્પ ભૂમિની ભવ્ય ઉજવણી કરવામાં આવી ત્રેવીસમી સપ્ટેમ્બર બાબા સાહેબ આંબેડકરના જીવનનો એક મહત્વપૂર્ણ દિવસ જેને સંકલ્પ ભૂમિ દિવસ તરીકે ઓળખવામાં આવે છે કાર્યક્રમની શરૂઆત બાબા સાહેબ આંબેડકરની પ્રતિમાને પુષ્પાંજલિ અર્પણ કરીને કરવામાં આવી હતી ડોક્ટર આંબેડકરે ત્રેવીસ સપ્ટેમ્બર ઓગણીસો સત્તરના રોજ વડોદરાના સયાજી બાગમાં આવેલા એક વડના વૃક્ષ નીચે અસ્પૃશ્યતા અને દુર્વ્યવહારનો ભોગ બનેલા દલિતો અને શોષિતોના ઉદ્ધાર માટે સંકલ્પ લીધો હતો આ ઉજવણીનો મુખ્ય હેતુ છે કે યુવા પેઢીને બાબા સાહેબના સંકલ્પ અને તેમણે આપેલા યોગદાન વિશે જાગૃત કરવાનો હતો આ કાર્યક્રમમાં ભોજન વિવિધ સાંસ્કૃતિક પ્રસ્તુતિઓ પણ કરવામાં આવી હતી જેમાં ગીતો નાટકો અને પ્રવચનો દ્વારા બાબા સાહેબના સંદેશો રજૂ કરવામાં આવ્યા હતા ઉપસ્થિત સૌએ આ દિવસને સાચા અર્થમાં સાર્થક બનાવવાનો સંકલ્પ લીધો હતો જેથી સમાજમાં પ્રેમ સમાનતા અને ભાઈચારો જળવાઈ રહે આ ઉજવણીએ ફરી એકવાર સાબિત કરી દીધું કે બાબા સાહેબના વિચારો આજે પણ જીવન છે અને સમાજને એક નવી દિશા આપી રહ્યા છે આ ઐતિહાસિક દિવસની યાદમાં આ કાર્યક્રમમાં મોટી સંખ્યામાં લોકો ઉમટી પડ્યા હતા આ જગ્યાને હવે ભૂમિ તરીકે ઓળખવામાં આવે છે ટીવી એટીન ન્યૂઝ નેટવર્ક સાથે રિપોર્ટર પિયુષ કુમાર

दिवस उजा मैं संकल्प भूमि में पिछले तीन साल से आ रहा हूँ सर आपसे से बहुत सब लोग जुड़े हुए हैं हम भी संस्था से जुड़े हुए हैं डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर संकल्प कब लिया था जी बाबा साहब ने संकल्प लिया था तेईस सितंबर 1917 को जब वो यहाँ से नौकरी छोड़कर मुंबई जा रहे थे उस दिन यहाँ पे बाबा साहब ने संकल्प लिया था उसको क्या दिक्कत हुई थी बाबा साहेब आम्बेडकर को तो उसने संकल्प लिया और ये संकल्प में सब यहाँ वडोदरा में मना रहे जी जब बाबा साहब सयाजी राजा के यहाँ पे नौकरी करने के लिए जब यहाँ पे आए तो उनको यहाँ पे नौकरी करते हुए बहुत सारा यहाँ पे उनको अपमान किया गया उनको ऑफिस में उनके दफ्तर की फाइलें फेंकी जाती थी उनको पानी नहीं पिलाया जाता था उनके साथ मतलब जाति के कारण उनको बहुत ही भेदभाव किया जाता था बहुत उनके ऊपर अन्याय किए थे यहाँ पे उनको रहने के लिए तक जगह नहीं दी थी तो बाबा साहब यहाँ पे पारसी बनकर एक इसमें रहे थे तो बाबा साहब ने देखा कि ये ग्यारह दिन मुश्किल से बाबा साहब ने यहाँ पे बिताए उसके बाद उन्होंने निर्णय किया कि मैं अभी यहाँ पे नौकरी नहीं करूँगा इस्तीफा देकर यहाँ से लौट रहे थे बाबा साहब फिर वो बाबा साहब पे जब रेलवे पहुंचे स्टेशन पर तो चार घंटे ट्रेन लेट थी तो ट्रेन लेट होने की वजह से वो यहाँ पे पे गार्डन में आ गए और एक बरगद के के पेड़ नीचे पे बैठकर बहुत विचार किया और बाबा साहब यहाँ पे रोए भी और उन्होंने यहाँ पे बाबा साहब ने चिंतन किया कि मैं इतना पढ़ा लिखा हूँ मैं इतना जानकार हूँ फिर भी मेरे साथ ये व्यवहार होता है मेरे साथ ये लोग इतना अन्याय करते हैं तो मेरा समाज तो कुछ भी नहीं पढ़ा लिखा है तो मेरे समाज के साथ कितना सारा अन्याय होता होगा तो ये बाबा साहब ने यहाँ पर बहुत सारा चिंतन किया और यही से संकल्प लिया बाबा साहब ने ए बता रहे हैं कि जब बाबा साहब ने संकल्प लिया था बहुत संघर्ष हुआ था और जब छुआ की बात हो रही थी तब बाबा साहब ने संकल्प लिया था टीवी एटी न्यूज नेटवर्क के साथ रिपोर्टर पीयूष कुमार अरवली